आरती उतारही, पाँव परही, तहाँ लंबा लिस्ट निकालथे। मोर एदे बुता हो जाए, मोर ओदे बुता हो जाए, बेटा के नौकरी लग जाए, मस्त बहू मिल जाए, खेत खार तम बढ़ जाए। अउ जे लंबा चौड़ा मांगथे, तेकर मनोकामना पूरा नहीं होय। बोलो बजरंग बली की जय हो। मनोकामना पूरा करना हे त सरल उपाय बतात हों। तोर मनोकामना पूरा करना हे त मंदिर जा, पूजा कर, कुछ मत मांग। बोलो दुर्गा मैया की जय हो। जल्दी मनोकामना पूरा करना हे ना, मंदिर जा, पूजा कर, कुछ मत मांग। अब पाँव पर अउ चले आ। काबर मत मांग? ओला पता हे कि तोला का चीज के कमी, ते बताबे त जानही। मेरे पास ये नहीं है, मेरे पास। तोर डायरी ओकर कर हे, भोरहा मत रबे। ओला पता हे, रामू घर का चरित्तर, श्यामू घर का चरित्तर, मोहन घर का होवत हे, सोहन घर, वो एक जगह बइठे बइठे देखत हे। तेला हमन बतात रथन, मोर कर फलाना फलाना नहीं हे। ओला बता मत, मन के भाव भेंट कर दे। का? मेरा मुझ में कुछ नहीं, और जो कुछ है सो तो, अब तेरा तुझको सौंपता, क्या लागत है। मंदिर में जाके मांगे के लिए एके ठन बात हे, मांगना है तो केवल एक ही भाव हे मांगे बर। संत मन के कहना हे, यदि मांगना चाहत हस, त मंदिर में पूजा कर, प्रणाम कर, अउ एके ठन मांग करे कर। का? इतनी कृपा सांवरे बनाए रखना। कहे, हे दातार, हे दयालु, अपनी कृपा हम पर बनाए रखना और कुछ ना चाहिए। इतनी कृपा सांवरे बनाए रखना, मरते दम तक सेवा में लगाए रखना। इतनी कृपा सांवरे बनाए रखना, मरते दम तक सेवा में लगाए रखना। इतनी कृपा सांवरे बनाए रखना, मरते दम तक सेवा में लगाए रखना। इतनी कृपा सांवरे बनाए रखना, मरते दम तक सेवा में लगाए रखना। ओ मरते दम तक सेवा में लगाए रखना। मरते दम तक सेवा में लगाए रखना। बिन मांगे मोती मिले, बिन मांगे मोती मिले। परमात्मा के द्वार में भाव भेंट कर दे, बिना मांगे तोला मोती मिल जाही। बोलो दुर्गा मैया की जय हो। शिकारी किहिस, ते मोर बेटा बन के आ जा, और कुछ नहीं चाहिए। शंकर भगवान किहिस, तथास्तु, जा, मैं स्वयं कैलाशी तोर कुंदरा में, धरती में बालक बन के जन्म लूहूं। बोलो दुर्गा मैया की। जय हो। तथास्तु। खुश हो गे शिकारी, 10 से 12 बलाय, 2 घंटा में शंकर भगवान कर वरदान पागे, भोले बाबा ओकर बेटा बन के आही जनम। जय हो भोले, हर हर भोले, हर हर। जल्दी आबे। अब बने सोच समझ के कहे हस नहीं, धुन गांजा वांजा नशा के नहीं। शंकर भगवान कथे, अभी पियेच नहीं और दो कहा। आहूं त कहा तो जा ना रे। त रेंगे के बेर हब ले फेर हुदर दिस ओ गरीब शिकारी। जो वादा किया है निभाना पड़ेगा। जो वादा किया है निभाना पड़ेगा। रोके जमाना चाहे रोके खुदाई, तुमको आना पड़ेगा। जो वादा किया है वो निभाना पड़ेगा। जो वादा किया है निभाना पड़ेगा। बोलो शंकर भगवान की जय हो। एती शंकर जी शिकारी ल वरदान दे दिस। रावण के तपस्या के बारे में सुनो, पूरा शरीर ला दीमक खा दिस, मांस ला दीमक चाटत हे, लेकिन रावण तप ले नी टिकिस, निर्बल हो गे मन, चिल्लाए लग गे रावण, कब आबे? मरहूं तब आबे। कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन। कब होही तोर दर्शन मैया, कब होही वो तोर दर्शन। कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन। कब होही तोर दर्शन मैया, कब होही वो तोर दर्शन। आँखी मुंदाही, सुवा आही हो। आँखी मुंदाही, सुवा आही हो। आँखी मुंदाही, सुवा आही, तब होबे गा परसन। कब होही तोर दर्शन मैया, कब होही वो तोर दर्शन। कब होही तोर दर्शन मैया, कब होही वो तोर दर्शन। कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन। कब होही तोर दर्शन मैया, कब होही वो तोर दर्शन। बोलो दुर्गा माता की जय हो। परगट होगे बघवा वाले। हे लंकेश, तेरी मनोरथ पूर्ण हो। शेरा वाली प्रकट होगे, अष्टभुजाधारी भगवा गर्जन, तेरी मनोकामना सिद्ध हो। बिन मांगे, रावण अभी मांगे नहीं, माता रानी प्रकट होइस कि जा, तोर मनोकामना सिद्ध हो। तब तो रावण उठ गे। माता के नजर पड़ते ही रावण के शरीर पुष्ट होगे, ज्यों त्यों शरण में गिर गे। जयंती मंगला काली, भद्रकाली कपालिनी, दुर्गा क्षमा शिवा धात्री। स्वाहा स्वधा नमोस्तुते। माँ त्राहि माँ, मोर मनोकामना सिद्ध कर। माता रानी कथे, हे लंकेश, मैं तोला आशीर्वाद दे देंव, मोर बानी निकल गे, तोर मनोरथ सिद्ध हो। त पहिली सुन तो ले मैया, मोर नसीब में बेटी नहीं हे, अब मोला बेटी चाहिए। माता रानी कथे, मोर बानी निकल गे, तोर मनोकामना पूरा हो। त कइसना बेटी चाहिए, तेला सुन ले वो। त कइसना बेटी चाहिए? तीन लोक 14 भुवन में रावण मांगिस वरदान दे माता जगदम्बा ला, तीन लोक 14 भुवन में मोर बेटी ज्यादा सुंदर कोई मत हो, सबसे ज्यादा सुंदर मोर बेटी हो। बोलो दुर्गा मैया की जय हो। माता रानी कथे, अच्छा, त ते बता, काकर सही सुंदर बेटी चाहत? बता, काकर सही? बता न गा, काकर सही? रावण कथे, काकर सही बताऊं, सबले सुंदर। त काकर सही? हाँ? कहीं बताबे त? नजर पड़ गे रावण के। काकर? माता रानी के स्वरूप में, दुर्गा जगत जननी के स्वरूप में। रूप मोहनी वो दाई, रूप मोहनी, रूप मोहनी वो दाई, रूप मोहनी। मैया जी आए हैं, देखो रूप मोहनी। मैया जी है आवे, देखो रूप मोहनी। रूप मोहनी वो अम्बे, रूप मोहनी। रूप मोहनी वो मैया, रूप मोहनी। मैया परगट हवे रूप मोहनी। मैया परगट हवे रूप मोहनी। बोला दुर्गा माता की जय हो। माता के रूप ला देख के रावण कथे, दाई, जइसे तोर रूप बरत हे, तइसने मोर बेटी होना चाहिए। बोलो दुर्गा मैया की जय हो। माता रानी किहिस, एक तो तोर तपस्या मोर मन जीते, उपरहा में ते मोर सही सुंदर बेटी के मांग करे, त जा ने। हे लंकेश, मैं स्वयं, देख माता का किहिस रावण ला, मैं स्वयं तोर बेटी बन के लंकापुरी में मंदोदरी के गर्भ से, मंदोदरी के गर्भ से, अरे कन्या बनकर जन्म। शंकर भगवान शिकारी ल वरदान दे दिस, जा तोर बेटा बन के आहूं धरती। अब माता रानी रावण ला वरदान दे दिस, तोर बेटी बन के लंका में जनम। तथास्तु। खुश होगे दोनों के दोनों तपस्या करइया, घर लहुट गे। एती एमन लहुटिन। बघवा वाली बघवा में, बइला वाला, बइला वाला। हाँ, एकदम दिल लगा गोठियाथे। आवाज थोड़ा तगड़ा होना चाहिए। हाँ? उच्च दुर्गा है, उच्च काली, उही हे शेरा वाली है। बोलो दुर्गा मैया की जय हो। नाम हे अनेक, माता हे एक। जइसे जइसे काम करे हे, तइसे तइसे नाम परे। तब तो गाना बने हे का? गाथे नहीं दुकालू राम। तोला दुर्गा, अउ तोला दुर्गा कहों कि माँ काली, चारों धाम म तोरे पुजारी वो माता रानी। का मैं चढ़ावों का मैं चढ़ावों तोला दर्शन देबो, का मैं चढ़ावों तोला दर्शन देबो, का मैं चढ़ावों तोला दर्शन देबो। तोला दुर्गा कहों कि माँ काली, चारों धाम म तोरे हे पुजारी, ओ माता रानी। का मैं चढ़ावों तोला दर्शन दे माता मोर, का मैं चढ़ावों तोला दर्शन दे, का मैं चढ़ावों तोला दर्शन दे माता मोर, का मैं चढ़ावों तोला दर्शन दे वो। जय हो। जय हो मैया। बोलो शेरा वाली माता की जय हो। साचे दरबार की जय हो। वरदान देवइया मन लहुटिन कैलाश, तब बघवा वाली अगवा गे, अउ बइला वाला पछवा गे। माता रानी बघवा ल खड़े करिस पार्किंग में वो। तुहर मन घर गाड़ी मोटर खड़े करे के जगह हे नहीं, घर बनाए हे ता गाड़ी मोटर खड़े करे के जगह राखथन नहीं। अउ परिवार के सब झन के गाड़ी मोटर उही कर खड़े होथे। नोनी के स्कूटी उच कर, पापा के होंडा, बाबा के साइकिल, लइका के साइकिल, उंकरो घर एके ठन पार्किंग। शंकर भगवान पछवा गे हे, बघवा वाली आइस, बघवा ल खड़े कर दिस, भीतरी डहन खुसर गे। बाद में बइला वाला आइस, बघवा के बगल में बइला ल खड़े करके वो रख दिस। बघवा बइला ल देखी, बइला बघवा ल देखी। तब बघवा बइला ल पूछे, "कइसे देरी लगाए भैया? नाश्ता वास्ता करत रहे?" तब बइला बघवा ल बताए, "जंगल में कहाँ मिक्सचर उक्सचर भी हे?" अब ते तो जानत हस हमर गांजा ला, जेकर रम गे मतलब रम गे। मैं बतात काबर हों, बघवा बइला ल सुनता, शिव के दरबार ला देख ले, सुनता तोला पता चल जाही। हमर मन घर एक कोख ले जनमे रथे, एक महतारी के पेट ले निकले लइका एके म नी रहय, मेरे को बांटा ना। लेकिन बघवा अउ बइला कतका कट्टर हे। शंकर भगवान घर एके जगह रथे। शंकर के टोंटा म का हे? का हे? सांप। अउ गणेश के सवारी का हे? मुसवा। कट्टर हे दुनों के। लेकिन शंकर भगवान घर शंकर जी बइठे हे, मुसवा आराम से नहकत, एकदम आराम से, कोई टेंशन नहीं। एक दिन सांप हा, एक दिन के बाद सांप हा मुसवा नहकत रहय, ततकीच बेर अचानक ओतकीच कर पारिस गा। मुसवा खड़े हो गे। कइसे करथस ते? कइसे करथस? सांप हा सुकुरदुम हो गे गा, मुसवा चमकाय। त सांप हा मुसवा ल कहय, "कहीं थोड़ी न करत भैया, देखत भर तो हंव। ठोनके हंव का?" बताय के मतलब, शंकर भगवान के घर 36 के आंकड़ा वाला मन एके संग रथे। हाँ, ओकर सूत्र काय? भोले बाबा के सूत्र काय? मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। गिरे परे हपटे मन, परे डरे मनखे मन, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। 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 प्रेम से बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। अब बड़ा सुंदर कैलाशपति बाद में आइस दाई। अब बाद में आइस त माता रानी पूछिस, कइसे देरी होगे भोला, मोर ले पहिली निकले हो, का होगे, कइसे देरी करे? शंकर भगवान बइठिस हव, माता भवानी ल कहय, का बतांव भवानी, बज्र फंसई फंसेंव। कइसे? मोला गुड्डू बन के धरती म जनम ले लागही, मैं शिकारी ल वरदान दे का। ओतका ल सुनिस भवानी माता रानी, अच्छा बनिस भोला, बनने लगिस। शंकर भगवान कथे, कइसे गोठिया? मोला धरती म जनम लेके जाय लागही। माता रानी कथे, अच्छा बनिस, काबर मोरो ल सुन, मैं रावण ला वरदान दे हों, तोर बेटी बन के जनम लुहूं। बोलो दुर्गा मैया की जय हो। ते शिकारी घर जाबे, मैं रावण घर जाहूं। ओती ते आबे भोला, एती मैं आहूं भोला, ओती ते बाढ़बे भोला, एती मैं बाढ़हूं भोला, तहन देखे बर आबे मोला, अउ शादी कर लेबे भोला। दूसरा जनम के प्लानिंग, जनम जनम के जोड़ी हे। कोन? शिव अउ भवानी। हर जनम में मिलथे मन। आजकल के जोड़ी हे, हर जनम में मिलथे? एके जनम ह सुन नी परे कई झन। झगरा रे, लड़ई रे, भगई रे, उड़ई, अटका बैठका। तलाक दूं मौसी, अब्बड़ मारथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। अउ ओकर शादी में का गाना बाजे हे जानता? डीजे में, सातों जन्म में तेरे मैं साथ रहूंगा। सातों जन्म में तेरे मैं साथ रहूंगा यार। सातों जन्म में तेरे मैं साथ रहूंगा। सातों जन्म में तेरे मैं साथ रहूंगा यार। बोल शंकर भगवान की जय हो। शंकर भगवान अउ माता रानी खुश होगे दोनों, दोनों। अरे, तहूं जाने, हाँ? मैं रावण घर जाऊं, त बने बने। चलो चले, अउ लेट काबर करे? दोनों के दोनों वरदान ला फलित कर दी। वरदान फलित होगे। शंकर जी कुंदरा में, जंगल में, सिकरनी के गर्भ में समा गे। अब माता आदि शक्ति मंदोदरी के गर्भ में वास करिस। बोलो साचे दरबार की जय हो। माता के चेहरा के सुंदरता बढ़ जाथे। गर्भवती होथे बेटी बहिनी दाई दीदी मन, ओकर चेहरा सुंदरता, हाँ? सियानीन मन जान डारथे रूप रंग ला देख के, नवा मनखे आने वाला चुक चुक ले दिखत हे। अब कई झन मन ढाक ढाक ले हो। निमाम से कइसे दिखथस रामशीला? नी खवाय बबा दई। खा देथों त खाली बखरी दहन ओच, ओच में, उल्टीच में माथा। गर्भवती माता के मन के कामना पूरा करना चाहिए, पूछ ले। रावण रोज के आय, दरबार जाय के पहिली, मंदोदरी, जी स्वामी, आज क्या खाना है बोल, आज क्या लाना है? मंदोदरी कहय रावण, मसाला मोला देखन नी भावय, कढ़ी रांधवाबे। ओकर मन के इच्छा पूछ पूछ के लाने अउ खवाय रावण। अब एती कुंदरा में शिकारी का कहय, हवे तेला खा, नी सुहाय ते परे। हइच नहीं आदमी दोनों। ले दे, ले दे, दाड़ चुन चलत। शंकर जी गरीबी में पलत हे, गर्भ में गरीब घर, अब माता रानी लंका के ऐशो आराम के बीच। गर्भ बाढ़िस आठे पाठे। हाँ? चिल्लाय पेट भीतरी ले, कोन ह? माता भवानी ह। कोन ला? वो कुंदरा वाला ला। भोला! त ओला सुनाय, का होगे तोला? का रोज के पूछे हो, कब आबे, कब आबे? शंकर भगवान के जी खिसिया गे। खाली जब होही तब कब, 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 महीना पूरही तब आहूं। आई, इदे आए ना, इदे आ जाहूं। हैं? समय बीते लगे, गर्भ बीते लगे। 9 महीना के पुरते 10वां में प्रसव के दर्द चालू होगे। कहाँ? जंगल के कुंदरा में आधा रात। बोलो जगदम्बा मैया की जय। न डॉक्टर, न हकीम, न वैद्य, न गुनिया, न आंगनबाड़ी, न इतानी मितानी। अभी त अब्बड़ सुविधा होगे, निमान से 15 महीना दिन में भुसरुंग ले आई जथे हम। तौलाए लाबे, नी ते रेडी टू झोंकाए लाबे। आए? अब्बड़ सुख सुविधा हे अब। पहिली के सियनहिन मन ल पूछ, कतका तकलीफ। अब्बड़ टोका टाकी चले पहिली तो, अइसे मत कर, वइसे मत कर, अइसे मत बइठ, वइसे मत, एत्ती मत जा, ओत्ती मत जा, एला मत बोल, एला मत बोल, एला मत खा। लइका के जनम के होत ले लइकोरिन अब्बड़ खाए के मन हे, तेला खाए नइ सके। हाँ, जइसे सोहूं कहिथे, तइसने सुते नइ सके। कम तकलीफ हे वा, 10 महीना ल बोहे रहे त। चल तो छोकरा पीला के पेट में एक ठन लोढ़ा ल बांध दे, एक ठन लोढ़ा ल बांध दे निमान से, वो 15 दिन में हेर दिही। फटफटी में किक मारबे त अलकलहा लागथे भइया। कतका त्याग हे माता मन में, हैं? तब मतलब माता जो त्याग करथे तेला पुरुष नइ त्याग कर सके। बोलो दुर्गा मैया की जय हो। त्याग के मूर्ति माता ल कहे, ओकरे सेती ममतामयी माता कहे, ममतामयी पिता नइ कहे। बोलो दुर्गा मैया की जय हो। पहिली के सियनहिन मन ल पूछ के देख, तुमन रात किन कइसे करो बबा दाई? पेम्पर वेम्पर रहिस ओ? चरे दुखही तोर मुंह। अब कहाँ पेम्पर वेम्पर रे पगली? बिकट अकन फरिया राखे रहन। ओ फेर एक कनक होय चुरुक ले, फेर एक कनक होय चुरुक ले। रात भर फरिया बदई कट जाय। ओ लइकोरिन के रात भर नी सुते लइकोरिन। फेर एक कनक झुमुक ले, फेर ए दई, फेर मुत डारिस। अब बिहनिया किन धमेला भर कपड़ा धर के बिचारी लइकोरिन जाय। आजकल के कतका सुविधा हे। हाँ? पहिना दे पेम्पर, नो टेंशन, सुते रह परर परर। बिहनिया के चीर के लदलदा फेंकत रह। बोलो दुर्गा मैया की जय। रमैया मेरे राम तेरे चरणों में। रमैया मेरे राम तेरे चरणों में। रमैया मेरे राम चरणों में। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। चरणों में प्रणाम, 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 तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम चरणों में। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय हो। जा पर कृपा राम की होई, अउ ता पर कृपा करे सब कोई। जहाँ भगवान के दया हे, बाल न बांका कर सके जो जग बैरी होई, जाको राखे साइयां मार सके। हाँ? काबर भगवान ह सजाथे, अउ भगवान ह बनाथे। ये पूरा संसार ह भगवान के, इहाँ के हर जीव ओकरे अधीन हे। हाँ? दुनिया को बनाना सजाना उसी का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। तें तोर मन के कतको सजाए रहा, ओकर मन नहीं आही नहीं, 1 घंटा में उझार दिही। बोलो दुर्गा मैया की जय हो। एक जगह समिति वाला मन दू ठन कार्यक्रम रखे रहा, दू ठन, एक के दिन, के ठन, के ठन, एक ठन झांकी अउ एक ठन हमर कीर्तन। अउ दिन मान चालू होना रहा एक ठन कार्यक्रम, दुनों दुनों पहुंच गे, हमरो गाड़ी अउ उंकरो गाड़ी। बड़े जान बाड़ा म डेरा दिन, दुनों पाल्टी लेके जगह, बड़े जान। एक दहन झांकी वाला, एक दहन कीर्तन। चाय वाय रेंगई वो, अउ चाय वाय पियेन, त तहन झांकी वाला के अध्यक्ष मोर करा गे, "महाराज।" "काय बाबू?" "तुंहर मन के डबल कार्यक्रम हे।" "काबर?" "नहीं, डबल नहीं, एके ठन हे, इही गांव भर में करबो, घर जाओ।" "त तुमन रात किन करहू का?" हमर पहला नंबर में रहा कीर्तन, बाद में झांकी। हमर दू जगह ले डरे हन महाराज, हमन पहिली एचे कर देथन, त हम दूसरा जगह जाबो, तुमन ह हमर बाद। मैं कथों, "ले रे भाई, हमर एके जगह कार्यक्रम, लेकिन हाँ, जल्दी बंद करो भाई, एकदम पब्लिक के रेंगे बेरा मत बंद करो।" "नहीं, नहीं, नहीं, वो तो हमन जल्दी लपट देबो" कि, अउ झांकी चालू कर दिन गा। अउ हमर संगवारी सब बैठे, अउ उहाँ झांकी चालू होई। वो तो अवई जवई तो हे। सम्हर सम्हर के जावत जाए, नाच नाच के आवत जाए, सम्हर सम्हर के जावत जाए, नाच नाच के। बन्नेच लंबा लमा दी। ये मन कोचके मोला। कतका बेर ले हमन आरती करके रेंग देती। ते वो मन लकी दे। हम मन देखत रहा। त एक झन मेकअप करत रहा है, उच डेरा में। मैं उठे हूँ, जात पूछे हूँ, "कस बाबू, तुंहर झांकी कतका बेर बंद होथे जी?" त वो मेकअप करत हे, मोर दहान ला नहीं देखे, वो बताए। मैं निकलथों अउ बंद होथे का? मैं निकलथों अउ बंद होथे। मैं कथों, "ते जल्दी निकल मोर बाप।" ओ, मोर तो अभी मेकअप नहीं होएगा, मैं आखिरी वाला सीन हूँ। त ते का बनत हस ददा? मैं काली माता बनत हों कि। अउ सही मेकअप करिस ओहा, अउ सम्हर सुमरा के पहिन ओढ़ के जब खड़े होए, देखनी परे के लइक वो, सेम टू परगटे हो गे कइसे, लफ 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 जी, उसने आँखी, पीट पीट ले काली। अउ ओकर मेकअप हो गे, ओकर संग निकले बर एक झन राक्षस बने रहा, अउ एक ठन बघवा सीन बनाए, आखिरी सीन। अब सम्हर सुमरा के अब पेटी ल खोले, हमन एक कोंटा ल बइठ के देखत हन, ओ कोंटा म झांकी। ओ पेटी ल खोले, सामान ला तितिर बितिर फेंके, ओ पेटी ल खोले, ओमे सामान ला तितिर बितिर। को जनी काला खोजे। अब कोन जनी अचानक का होइस ओला, निकालिस बीड़ी। वो काली माता बने रहा ते। अउ सुलगइस अउ फकर फकर पिए। मोला भारी गुस्सा लागे। एती आ, एती आ। काय महाराज, तोला शरम नहीं लागे? काली माता बने हे, बीड़ी पीता। त वो का कहा है? मैं जिंदगी में मेकअप के बाद बीड़ी वीड़ी नहीं पियों महाराज, त आज कार पियत हस? मजबूरी हे का? का मजबूरी? सब सामान ला जोरे हे, दो का हमन मोर खप्पर ला भुला गे। अब मोर गाना आने वाला है, मैं काला धर के निकलहूँ। मोर दिमाग काम नहीं करत, करती बीड़ी पियत। मैं कहता हूँ, "ये बीड़ी फेंक तो।" मैं सोचत हों, ते बीड़ी फेंक, बीड़ी फेंकवाए। त दिन मान के कार्यक्रम में आगू छोटे लइका मन बैठे रहते, इशारा करके बलवाए, पांच छह झन लइका आ गे। "काय महाराज?" "तुंहर घर परई हे रे, परई?" वो लइका ल पूछे मैं, "तुंहर घर परई हे?" वो आगू वालो लइका साफ की, "हमर घर तो गैस सिलेंडर में रांधथे।" ते घुत तो, "तुंहर घर बेटा?" वो जेला पूछो गैस सिलेंडर, ओला पूछो गैस सिलेंडर। मैं कहथों, "जाओ।" त एक झन लइका धुरिहा ले सुनत रहा, ए मन भागिन त वो आइस। अब मोर बिन पूछे वो लइका खोदरिस, "महाराज, काय हमर बखरी दान फेंका हे कि का परई?" जा दौड़त लान बे बेटा, जा। अउ गीस अउ सही म ओ लइका परई ल बीन के लानिस वो।